बाप रे सुंदर हमर अगुवा, भला बाप रे सुंदर हमर अगुवा। बाप रे सुंदर हमर अगुवा, भला बाप रे सुंदर धर्म अगुवा। फर्स्ट वाला रुका, एकदम तोहरे दू चक्कर पूरा था, हमरे दू चक्कर नहीं जाए। तनी दूर से इतना दूर के बादे घूमे थे तो। ओ, हमन के चौड़ा से। ओ। तो सब आँख बंद कर लेवा और सब हमने आदिशक्ति धर्मेस और चाला माय के हमने अनादि विनती करबे और सरदुला गांव में जिस तरह से सुंदर आयोजन करले, इस आयोजन में बहुत लोग, बहुत आदमी का दिल में अच्छाई घुसे, से ले हमने अनादि विनती शुरू करब। और शुरू करे से पहले धरती माय के हमने छुई के फिर शुरू करब। जय धर्मेस। जय धर्म। जय धर्मे, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, ख़ाका, मन्ने मास, सन्नी कोहा जिया जंतु, एम मामारिन सिरजनर की पोसआ परदआ लगदय। दयाना धर्मे, एम्है जियन ता लोभ, लालच, खड़ना, नुड़ना, बेईमान, शैतान, नाद, मुद्दन, करकोटी ननर की एमा गे सत डहरे एदा। हे धर्मेस, एम इन्ना सरदलूर पद्दा नू बरअर की पद्दन ता आलर गने एकजुट मनर की एम ओहरा बिनती नना लगदम और पुकार नना लगदम का ई पद्दा नू सत गही, धर्मेस गही, चाला गही डहरे नू होरमर बरओर अन्ने दवा चिआ, किरपा नना, एख़ नना। हे सद्धर्मे, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति। जय धर्मे।